भगवानेर नामेरो नामदान। हाव रे। गोविंद महाराज सारूच पब्लिक बेटीच कच। हाचोच। आपण जान सो जावा। खरंच वात छे भिया। हाव। हा, जेन जसो जतरा जमच ओतरा जमाव छे नी। जरूर। हा, हा। सुंदर प्रकारे ती। भजनेरो मुद्दो केरो जिनो। हा। नानी नाना जायर वे तो याडी सोबत लागच। हा। सासरवाडीन जायर वे तो बीर सोबत लागच। हा। अन भजन जर करान लेरी तो भजने आचो लागच। ताल सूर बरोबर लागच। हा। एन ताल बी छेनी। हाव। एन सूर बी छेनी। रहिवासी। ज्ञानी ध्यानी पब्लिक बेटीच करन केरेचा। हा। तमार कन अतरा समुद्रे आवडा ज्ञान छ न तमाशार शब्द तम भजने माई केरेचो। नारदेर बी जागा छेई जागा। नारदेर बी जागा छेई केरेचो। आच वाच। पुराणच छेनी। हाव। म केरोच। महाराज केरोच आब पुराणच छेनी। देवच छेनी। हाव। केर आधारे ती भजन कररेचो बस तम? केरे भरोसे? ठाली पालीच मोठपणे निसता। हा। काय केरो छू भिया? हाव नी। जन हमार महाराज को। काई? सेवाभाया जन भविष्यवाणी को। हाव। रपिया कटोर। पाणी वग जाय। वांदडीन पाना फूट जाय। फूट जाय। हा, रपिया कटोर पाणी वग जाय, रपियार 13 चणा वग जाय। देश पटार उंबी मसळा जाय। सोनेर शिंग वे जाय। वेगो नी। कत के? गोरमाटी माई। हाव। कोनी क? हाव। पण जो जात अपना इतिहास नहीं जानती, वो जात अपना इतिहास निर्माण नहीं कर सकती। सेवाभायारी वाते बेटे जाऊन विचारलं नी तू। हाव नी। ठळक वाते मालम रच उंदून। हाव, हाव। कोरी कोराई वाते सुंदर कळजे पर। हाव रे। काय अब काय बोलणं समजेनी म्हणे। काय बोलत? कोनी क? तम न बोले तरी उ तमेन सार रात बोलत। हा, बोले तर भिया। हाव। हा, मंगळवाणी नरका जाणे चुके ना, पण म गोरमाटी सेवाभायारो छू, म दुसरे धर्मेरो छेई चा। आहा। म दुसरे पंथेरो छेनी। छेनी। हट। मार भगवानच ऊच। हाव। मान तारेवाळोच ऊच। हाव। सब देव, सब फेल छ मार मुंडा। हाव। एक सेवाभायार गोरमाटी सिनोद महाराज यूट्यूब पर केरोच। हाव। म छेई चा, रामेरोई छेई, कृष्णेरोई छेई, विठ्ठलेरोई छेई, पांडुरंगेरोई छेई, ख्रिश्चनेरोई छेई, आसराई म्हसोबारोई छेई। हट! ये माई काटो एम लोई सेवाभायारोच निकळेवाळो छे। हाव। करन भजन केरो छे। हाव। आदि माया न आई दया, करून दिनी सेवाभाया। जगदंबा न आई दया, करून दिनी सेवाभाया। हो! एक सेवाभाया समाजम जर जन्म न ल। न ल तो तेलंगणा ती नरेंद्र महाराज आता महाराज 400 किलोमीटर आता आते काही तम। अरे भलाई काटोडा मा के गोविंद महाराज जम जातो ये। हमार नाथा महाराज। हम चार प्रांत जमारेचा, चार प्रांत। चार प्रांत फररेचा हम। चार प्रांत माई मिना माईन 15 तरी तारीखे कराचा। हाई कृपा विय तो सेवाभायार छ। आत केर भरोसे बा मेले जो तम एक सेवाभाया न रतो। हाव। बाबू भजन करतो काही तू? अभी ढोलकी कते ती आई जको फक्त गोविंद महाराज कनच पुछेर छ आपणे। हाव नी। हमेन तो मालम छेनी। खर वात छ। ढोलकी आईच कते ती। हाई केरो केला कोनी तम सांभळे नी। हा? हा। 17वे शतके मा आदन्यानी बोरा। अरे भजनच कोनी वेतो, कोण ज्ञानच कोनी वेतो। तू मनक्याच कोनी वेतो, भाटा समान वेतो तू। हा। कते ती ज्ञान आहे पण तोन? हा। तोन कळोच काही? हा। अरे ब्रह्म केयची, विष्णू केयची। हा। पछी आयोच कते, तू काही जनारच काही? हा। 17वे शतकेर वर बोल। हा। 17वे शतकेर मा एक भाटा वेतो तो तू। हा। 17वे शतके मा आदन्यानी गोरा। भजन कीर्तन ती लागतो तो डरा। छेनी शिक्षण मूळ पाया। करून दिनी सेवाभाया। आदि माया। करून दिनी सेवाभाया। हो, 17वे शतकेम। हाव। बरोबर छे। सेवाभाया आयो। आयो। नंगारा लायो। लायो। झांज बणायो। हाव। थाळी बणायो। हाव। जनाई मार भेनोई भजन कीधो। हाव नी। जनाई आप भोग दे, बम द्यायची भेनोई तू। तू काई कृष्णेर भरोसे जगे माई फररो छ काई? केरे भरोसे? पण 17वे शतकेर आंग कत वेतो तू? कत वेतो? अरे 17वे शतकेर आंग का गोरमाटी भजन हुयो कोनी? का हुयो कोनी? का देव धर्म कळो कोनी? हावा। जना ब्रह्म वेतो, विष्णु वेतो, पांडुरंग वेतो, विठ्ठल वेतो। हाव नी। 84 कोटी 1.25 लक्ष दस देव वेते। हाव। पण तमार 10 दान अमलेम लाये कोनी। कोनी लाये। ए गोरमाटी जर शिरला कोरी कोरी खेते माईन जर चले गो। हाव। आले लमानी। आई दिनो कोनी रे। हाव। आले लमानी। पाणी। घागर बाटली करन ताणी वटला फोड नाके, वटला। हा। वटला फोड नाके। कनाती मोठपण कररे छा? ऊ टोपी वाळो मारो जे सिरला गामेम खायेन जामेलो ऊ टोपी वाळो। हा? चष्मा वाळो। हा? जना वोन केमेलेच कोरी कोर। काई के? आले लमानी। हा? आले लमानी। वा। बसाऊ कुंड्यावर। शाबास। राते 12 वाजेस्तानी बसारे। हा? आणि उंदून केलागे। काई? एक आमच्या बाया पाहुण्याची पंगत होऊ द्या। होऊ द्या, होऊ द्या। बादेम के आमच्या गाववाल्याची होऊ द्या के। हा? बादेम केलागे। हा। पाहुण्याची होऊ द्या के। हा बरे। आणि राते 12 वाजता के दिने, आता संपलं, तुम्ही निघून जा करन के। ये पुराण। भुके तरसे आमेले जो आयची कोनी बापू टोपी वाळो तू। ए! हाव। अरे जे जातेरो धर्म, जे जातेरो देव। हाव। ये समाजेन पंक्तेम बेसे देईनी। हाव नी। वो जातेरो ई भजन्या छ काई? हा, हुड। हट! कनात छे जान, कनात रेवाळो छेनी। बोला, बोला। यूट्यूब पर केरो छू। हाव। बबन भिया तुकाराम पवार, ये हमार सेवा भायार याडी जगदंबार पुजारी। हाव। एरकंदी 21 रुपया दिनो, सेवा भाया हजारा ते दीद। हाव नी। मार्गशी जमीना। सोमवार दना। साल 1739 साले मा। वा, वा। अरे आंगड्या भजन कर जाय रे बस तमेन। हा। जलमेन आयो सेवा भाया, गुरु ना दिनी सेवा भाया। मूळ माया ना आई दया, गुरु ना दिनी सेवा भाया। हो, मार्गशीर्ष मीना। सोमवार दन। साल 1700 39 सेवा भाया जलमेन आयो। सेवा भाया जलमते बराबर। वांजडी बाईन पाना फुटगे। सेवा भाया जलमते बराबर। लंगडो गड चढेन लगो। सेवा भाया जलमते बराबर। मुको गाथा वाचेन लगो। सेवा भाया जलमते बराबर। सुकी रुंगळी वेन लगी। एवढी। आणि ये माटी जलमते बरोबर। हा? ये माटीरी पाच भेसी मरगी। मरी कोनी? लिंबाजी भिया गंगाराम चव्हाण, माजी सरपंच, मार भावकी समती 101 रुपया दिनो, सेवा भायान हजारा ते दीद। हाव। द्रष्टान बी विनोद महाराजेर रिये तो स्वतःरच रिये। हाव नी। भजन बी विनोद महाराजेर रिये तो स्वतःरच रिये। 50 वेळा बोलियो एकच भजन। हाव। काई हरकत छे मन? हाव। पण स्वतःरच गायो। दुसरेरो काहीच लेवाळो छे। छेच नी। हट! वो दुकानच चलावानी हम। हा। ज्ञानेश्वर भिया थावरा राठोड, ये हमार राठोड साहेब समती 101 रुपया दिनो, सेवा भायान हजारा ते दीद। भलाई हमेन मत दो, पण गोविंद महाराजेर भरती कर दो। हा, काई हरकत छेनी। हा। हमेती मोटो मनक्या छ। हाव नी। हमेती महान मनक्या छ। एक नंबर कवी छ। हमेती सुंदर असो कवी छ। हाव नी, हाव। कोनी क? हाव। पण वेरोज कसो मालम छ भिया? कसो वेरोज? कुतो मा मरी जा। हाव। ओ? न कुतो बाप कुत्ता खाई जा। ये वाते छ। हाव। कोनी क? हाव नी। अरे, हाव। संत आलडा आलडा आणि एवढी केरे छ। काई? अरे, एक सेवा भाया समाजे माई जन्मेन जर ना आव, हाव नी। 17वे शतकेर ज्ञानच कोनी कळतो। कोनी कळतो। वेंडो वेतो वेंडो। वेंडो वेतो। शून्य वेतो जना तू। हाव। तोन अमलेम जर लाई वेतो ऊ भगवान। ओ भगवान। तोन अमलेम लाई वेतो। ओ भगवान। वो भगवानेर भजन छेनी। हा, हा। वो भगवानेर नामगाम छेनी। छेनी। बापेन बाप केन छे। हाव। हम काकान बाप केते हिंडरे छा। हाव नी। काकान बाप के दिकत भूक धापच। धापे नी रे। धापेवाळ छेनी भिया। हा, हा। एर सारू संत के। हाव। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। कोनी क? हाव नी। कारण भजन केरोज भिया। हाव। मत गर्व कर धनेरो, पराणी हाय जीवना चार धनेरो। मत गर्व कर धनेरो। ए मत गर्व कर धनेरो। मत गर्व कर धनेरो। मत गर्व कर धनेरो। पराणी हाय जीवडा चार दनेरो। ये तो 2 दिन की जिंदगानी है। हाव। ई 2 दिनेर जिंदगी छे। हाव नी। आणि 2 दिनेर जिंदगी मा अतरा मोठपण। अतरा मोठपण। आवडा अभिमान। हाव। आवडी डेरिंग। और भारतेर टीम बी। हा? भारतेर टीम बी ओर प्रेक्षके मुंडा बिंधास रमच। हा? रमच कोनी? साधारण एक ओपनर बॅट्समन 200 200 रन काढना कर। हाव। पण वो टीमेन जना इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, हा? दक्षिण आफ्रिका जायेर जर पाळी आई नी, हा। जना घणे हाल बेकार वच भेनोर। हा। वो टीमेर। कोनी? वेला वच। वेला वच। ए केर माडी, केर गाडी। केरो बेटा, केर बोडी। सोबते माय नी परिवार सजन। मत गर्व कर धनेरो। ओ, केर गाडी। केर माडी। केर माडी। केर माडी। कुण छ केरो? कोई केरी। यहाँ पर तो कोई किसका नहीं है। चलेगो नी, चलेगो नी। हा। चलेगो। चलेगो। आज 13 दन वेगे। काटवाडा तांडो 400 घरेर वस्ती सोडन चलेगो। कोई के काई ओन? बेटा को कोनी एक दन रेजो। बेटी की कोनी एक दन रेजो। मार नानान सात का आठ नौ भाई। कतरा भाई? छो भाई। छो भाई। हाव। छो भाई कमीत कमी 100 एक बेट बेटा। हाव नी। नात्या पोत्यार जर विचार किदे तो आदो तांडो ओरोच। आदो तांडो। पण कोई के कोनी। बा। बा। दादा। हाव। एक दन रेजो रे, रेजो। कोई के कोनी रे। कोई के कोनी माय बाप। ओन संत महात्मा के। हा। आले देवाजीच्या मना। हा। तेथे कोणाचे चाले तेथे कोणाचे चाले ना। हाव। ओत केरी चाले देनी। चाले देनी। हमार नरेंद्र महाराज सुंदर संस्कृती माईन गायो। हाव। जो बात वेदों में नहीं। जो बात। छो शास्त्र 18 पुराण में नहीं। हाई वात ये मारी याडीर माध्यम से। ये याडीर मातेर माई। हाव नी। किशन थावरा राठोड, किशोर थावरा राठोड, नानक्या बेटा हमार भेनोई। हाव। ये हमार नानक्या भेनोई सामती 101 रुपया दिनो, सेवा भायान हजार ती दी। हाव। जो बात वेदों में नहीं। छो शास्त्र 18 पुराण में नहीं। हाव। वो बात वेदों में है। हाव। देख हमार होळीरी वाते। देख नी। देख हमार तीजेरी वाते। देख हमारी वाते। देख हमार तेव्हारेरी वाते। हाव। ये याडीर मातेर माई। हाव नी। कोनी? हाव। अरे, हाव। विचार जर किदे भिया, हाव नी। 2020 माई मोदी सरकार लॉकडाऊन लगायो। लगायो। कना? 2020। 2020। 20 माई। हाव। पण हाई याडी अनंत वर्ष आंग लॉकडाऊन लगाई। सामकी याडीच कोनी। हाव नी। सामकी याडी तो वर लगाई। लगाई। पण हाई याडी अनंत वर्ष आंग लगाई। हाव। कतरीक वणा आमलेम लाये तम? कतरीक वणा? के हाई वात? हा, हा। आज येताणी के काई तम? हा, हा। बर्मेन चार मुख वेगे, बर्म सात आठ 10 मनक्या मार नाको, हा। बर्म हानो कर नाको, कृष्ण हानो कर नाको। पण हाई याडी, हाव, अनंत वर्ष आंग लॉकडाऊन लगाई। लगाई नी। छ वे वातेर तमेन केनी अंदाजो। हा, हा। काय छेनी बस? अरे तम एक समाज छो, हाव, दुसरे लार वकेवाळो, हाव। तमार लार कोई वकेनी। हा, हा। केन फक्त 15 कोटी छो, हाव। पण विकरारे छो कोरेन मालम छ, लटडको आव जावच बेटाई। हाव नी। हा। हाव। विकराव मत। मत विकराव। जना ई छोरी की। हा। सदणो जिली जिलो गडावर गे। जना, जना। सदणो जिली जिलो गडावर गे, सदणो। आहा। ए सदणो जिली जिलो गडावर गे। सदणो एके बाटा दो दो आए। जन धोती ती। अनंत वर्षांग ये समाजेर माई आवडा प्रेम वेतो। हा, आवडा मर्यादो वेतो। सासूर वात बोडी मानती ती। बेटार वात, बापेर वात बेटा मानतो तो। अरे मर्यादार माई समाज वेतो। भाईर पालन भाई करतो तो, आज्ञार पालन करतो तो। सासू बोडीर वातच मत आय दात। म्हणजे? गोविंद महाराज कोनी को काई? काई? एक नंबर तांडोस कला हा। हव। सासू तो 9-10 वाजता उठच क जाते री। म्हणजे? रातोणा काय? परभाती। 10 वाजता? 10 वाजता उठच क, 10 वाजता। अतरा लेट का? बोडी उठ जावच क 4 वाजता। हा? नाही भिया। बोडी? बोडी 4 वाजता उठच कच। हा। 9, 9:30 सासू उठच कच। हा, उठायची आहे। मसळ मसळन हांगोळी करावच कच बोडी, बोडी। हा, करायची आहे। करावच कच। कराव या कराव। ओच, ओच देव छ खरे। खरे देव छ। एकही देव छे, ओच खरे देव छ, उंदूरच सेवा करो। फेर? उंदूर, सास ससरेर न मालकेर, ये सेती मोठे देव छ, कत देव छ? सास ससरेर करो, मालकेर अजिबात मत करो। गप बेस रे, घोळ मत घाल भिया तू। करे तनी काई फरक पडरो छे? फेर? सांज बी करो न परभाती करो। काहीच गरज छेनी। म केरो जकोच वात सांभळो। का? डबल हम बोल्या न बोल्या, आप गोविंद महाराजेर भजन जमगेच, वरच चाले वाळो। अन तारो? मारो काई जा। हा, हा। हा। डबल? हा। बोलेवाळो छेनी। हा। का बोलेवाळो छेनी? कोण? अरे नानार कार्यक्रम पाहिजे, परभाती फायनल करन जावं छे। हाव नी, हाव। हा, हाव। सेवा करो। सेवा करो। सांज करो, परभाती करो, दोपेर करो। हाव। तीन टाइम करो, फुल सेवा करो। येर वात अजिबात मत सांभळो, मारच वात सांभळो। परभातीच सेवा करो, दोपेरेर वाट जावोच मत। का मत जाव? काई करत छेनी दोपेर जाय। का? काई कशाने सेवा करेन लगाडायची तीन टाइम? अरे खरे तर भिया। अरे इंदूना 70 फुटेरो रोड पुरो कोणती चालेन, गप बेस। सेवा करेन लगाडायला सांग। एखादी तर काय काय तो? आणि सेवा करो। हा। आणि जे मारी याडीरो मालक दारू न पितोय तो सेवा तीन टाइम कोनी, पाच टाइम करो। हा। मार सामुती। हा। आणि जर पितो विय, हा। तो बचत गटेर ग्रुप करो। कशेन? 10-10, 15-15 जणीर ग्रुप करो, ग्रुप। हा, हा। आणि ये मोठे मोठे घर छ असे सलापेर। हा। टीव्ही रो आवाज मोठो करन ताणी झडपो। गप बेस रे। परभात म्हानो आसो झडपोचो कोनी केची। हा। असे असे टिकुर ना ती पिवाळेन, पिवाळेन। हा। हा। न पिवाळेर सेवा करो। अन पिवाळेर? पिवाळेन टीव्ही रो आवाज मोटो करन झडपो। कशेन? तमार एकनाथ शिंदे तमेन जेलेम जाय देनी आप। गप बेस रे। ये काई साधारण गोळ घाल मेलीस का? सदणो झिली झिलो करावर गे सदणो। ए सदणो झिली झिलो करावर गे सदणो। हा, हा। ए सदणो झिली झिलो करावर गे। सदणो काळा पडिया बम जाय। सदणो काळा पडिया बम जाय। सदणो झिली झिलो करावर गे सदणो। आहा। ए सदणो झिली झिलो करावर गे। सदणो एके कोळेन दोई खाय। सदणो एके कोळेन दोई खाय। ए सदणो झिली झिलो करावर गे सदणो। वाह मेरे भाई। ए सदणो झिली झिलो करावर गे। सदणो काळा पडिया बम जाय। सदणो सकाळ पडिया मल जाय। ए सदणो झिली झिलो करावर गे सदणो। वाह मेरे भाई बाबा। ए सदणो झिली झिलो करावर गे। हो, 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 हो। सदणो काळ पडिये भम जाय। सदणो सकाळ पडिये मल जाय। जना काळ वेतो, जना वात की होती 1020 मा अमलेम वात आई। हाव। बापेन पाणी बेटा दिनो कोनी। पण सरपंच, एक एक वाते मन हुचळचच। को काई रे? पण अब आतेती आंग तम। हा। कनाई बी। हा। कतराई मुकाबला लगाओ, कतराई समाज प्रबोधन भजन रकाडो, कतराई आचे रकाडो। हा। पण भजन्या झिलक्या तपासन स्टेजेप चढाते जाओ। खर वात छ भिया। आंगड्या तपासते जाओ न बादेम स्टेजेप चढाते जाओ। हा। नसता हम धापन पीते या न भजन करते या तो काई अर्थ छेनी। मतलब छेनी रे, मतलब छेनी। समाजेर हानीच भेन भेन होई। हा। हा। थोडशेक वात, थोडशेक वेळेपुरता समाधान छ माय बाप। हा, हा, हा। पण सारी वातेर फेड लेवाळो परमात्मा छ। फेड छ, फेड। हा, शन शनेर सजा लेवाळो भगवान छ। हा, हा, हा। ये भजने सारू आनंद गोपीनाथ राठोड, गोपीचंद राठोड, ये हमार राठोड साहेब सामती 51 रुपया दिनो, सेवा भायान हजार आते दीद। हा, हा। हा, हमार जन महाराज केरो तो। हाव नी। काई वाते रे भिया। हाव। अरे, हाव। जो मनक्या 400 किलोमीटर परती आता तो भी है। खाली प्रेमे खातीर। हा। खाली प्रेमे खातीर। बाबूलाल भिया पांडुरंग चव्हाण, ये हमार चव्हाण साहेब सामती 101 रुपया दिनो, सेवा भायान हजार आते दीद। हा, केरी तरी प्रेमेर जतन करी चाय। करेन चाय। केरी तरी प्रेमेर आदर करी चाय। करेन चाय। संत के। काई के? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा रे, प्रेम आहे जगाचा विसावा रे। अरे, हाव। ई भारत भूमी छे रे। हाव नी। ये तो फक्त प्रेम लागे छे। लागच, लागच। अरे माय बाप। हाव। 300 किलोमीटर परती जर मनक्यान बोलाते वियान वो नाचणीर उपमा देते हैं गोविंद महाराज। हाव। हम कवडाई ज्ञानी विया तो शून्य छा। हाव नी। हम अर्थ छेई छा हम। छेनी। हा। हाव। तमज केरे छो अमंगळवाणी। हावा। नरका जाणे चुकेना। हा, हा। अन तमज काई बोल रे छो, काई मतलब आव छे? अरे वोई बी काई साधारण छेनी, डोमिया नाग छे, आप देखलो बादेम झटको वरो। हा, हा। कारण भजन केरोज भिया। हा, हा, हा। आसो वेतो बंजारारो हिरा जेवान छोरा गोरू रो बना छोरा। आसो वेतो बंजारारो हिरा जेवान छोरा गोरू रो बना छोरा। ओ, ओपन चॅलेंज भंगरी। हाव। विनोद महाराज छाती ठोकन कच, open challenge. Open challenge. ये वाघेला राईंच्या संस्कृतीर बाबतीत माई। हाव। पुराण तो कोई गाय। पुराण तो कोई गाय। मोबाईलेम देखन पुराण गालिये। हाव। हा। पण आयुर्वेद तो एवढी आव। बंजारा संस्कृती क्या है? बंजारा छीच कुण तू? असो वेतो बंजारारो हीरा, म चव्हाण छोरा। हा। म, म। ए गप बेस, महाराज को जना राठोड बी छ। पवार बी छ। पण आंगड्या म छू नी। छे रे। असो वेतो बंजारारो हीरा। हा। म चव्हाण छोरा। अरे तू छेनी। छे, छे, छेनी। छ? चकच छ। हा, हा। हा। हाव नी। 12 महिनार कॅलेंडरेम चकच वता दिनो आगू। Check, check, check. हा, जो बात वेदों में नहीं, वो हेदे माई छ। छ, छ। और आमलेम लावण लावण लागस, खट, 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 खट टकडा कर लेन छे। हाव। भजन काई आवडा सोपास काई ताल सुर तो भजन छे। हाव। नसता कोई रुपया ही देनी हमेन। देनी, हा। देनी। रुपया देनी यूं वाट लगा नाकच। हाव। पण विनोद महाराज, हाव। हा, सदेती बोलो तो ठीक ठाक रचे। हाव नी। कोनी का? हाव। असो वेतो बंजारारो हीरा। म चव्हाण छोरा। गोरूरो बंजारा। हाव। जना हमार महाराज को, हाव। 27 गोत भुकिया राठोड। हाव नी। येन होळी बाळेरोज मान का मळो। हाव। मन जतरा जमच ओतरा जमायवाळो छु। हाव। आणि ये समाजेन केवाळो छु। हाव नी। पुराणे फिराणे काई पडोच महाराज। हाव। अरे हुड। हा, आईनी कोनी। हाव। ब्रह्मे, तम तमार चायशेम बोलो, ब्रह्मेन चार मुख वेगे, पण म, ई जीव, जीव। हाव। ई जीव, आंगड्या जीवेर उत्पत्ती करो, आणि जेर बाद डेरिंग करो। हाव। आंगड्या जीवेर उत्पत्ती। जीवेर उत्पत्ती करो। हाव। आणि जेर बाद मोठपण करो, ब्रह्म एकच छेनी, चारच छेनी। हाव। ब्रह्म अनंत छ। हाव। ब्रह्म अनेक छ। हाव। जेर जेर पुराण, गरुड पुराण वेगळो डेरिंग करमेलो छ। हाव। ज्ञान गंगा वेगळी डेरिंग करमेली छ। हाव। हा, पण तम नेमका गारे छो कुणसो पुराण? हाव। हाई पुराण सिद्ध करन मुंडाग मेलन ताणी गाव। हाव। पुराण काई एक प्रकारेर छ काई? छेनी। म कूचू ब्रह्म चार छेच नी, जास्त छ। हाव। कतरा जको तम कोण तम सिद्ध करन वताव। हाव नी। हा। हाव। ब्रह्म तो अनंत छ, अनेक छ। काई करत छे आपण? पण कुणस्या ब्रह्मे कंती काई? अरे काई लेणो देणो ब्रह्मेती? वात केरो छु भिया। वो काई आपणो काका लागच काई? वो आपणो काई फुफा लागच काई? हा। काई करत? अरे जो आंगड्याच को। हा, हा। सम्राट राजा घरेरो। दिल्ली पर तो राजा करेरो। ए, बोल, बोल। अरे दिल्ली पर राज्य करेवाळो गोरमाटी छी। हा। असो मांगो समाजेमा हीरा चव्हाण छोरा गोरूरो बंजारा। असो वेतो बंजारारो हीरा चव्हाण छोरा गोरूरो बंजारा। हो, काटवाडा तांडेमा डेरिंग कोनी भेनोई। हा। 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 तू केतोईस फक्त घरेमज डेरिंग कोनी। हा। तालुकामज कोनी। हा। जिल्हामज कोनी। हा। दिल्ली अजमेर। हाव नी। दिल्ली अजमेर। अजमेर जितन लायवाळो गोरमाटी छी न कचरेर माई। हा। अरे उड। अतरा हेटेरोच काई समाज? छेनी। देवीदास भीमराव राठोड 10 रुपया आणि प्रदीप देवीदास राठोड। हा, देवीदास भीमराव राठोड मार भेनोई आणि मार भावंजो प्रदीप देवीदास राठोड, ये हमार दोयमा बेटा समती। हा। 101, 101 रुपया देणगी, सेवाभाया जगज्जननी जगदंबा। हा, ओन हजार हाते दीद। रामराव बापू ओन हजार हाते दीद। हा। अन दच भिया। दच। निश्चित दच। हाव नी। जेरो भाव भगवाने पर विय। हा, हा, हा। जेरो भाव पावरावाळे पिया। वा, वा, वा। हा। हाव नी। गोरू सारू रेणे सारे लोई। राजपूत वेते गोर भाई। वा भाई। कोनी किदे लारेरो विचार चव्हाण छोरा गोरूरो बंजारा। असो वेतो बंजारारो हीरा चव्हाण छोरा गोरूरो बंजारा। तू गोरची, कोरची। तू गोरची। हा, तू, हा। मार प्रश्न तू। हा। महाराज, तू गोरची, कोरची? गोर। गोरची नी? हा। पण तू गोर नाम पडोच कतेती तारो? गोर, गोर। हा। हम गोर। हा। ई दर्जाच कतेती मळो? हा। बंजारा। बंजारा। बस बंजारा नाम कतेती पडो? हाव नी। हा। मोठपणे पुरता भजन करेर छे जा। हाव। हा। गोरू सारू रेडे सारे लोई। राजपूत वेते गोर भाई। कोनी किदे लारेरो विचार। चव्हाण छोरा। गोरूरो बंजारा। हाव। वैर 11 वर्षेम पृथ्वीराजेर बाप मरच। वैर 11 वर्षेम। वैर 11 वर्षेम पृथ्वीराजेर बाप मरच आणि याडी कपुरी देवी पृथ्वीराजेन कच, पृथ्वीराज। ए पृथ्वीराज। बेटा, केर केर बाप मरे कोणती? चकेर बाप मरगे बेटा, P, P, P. P बेटा दूध पी, पी। एको पी, दूध पी बेटा, पी। पी बेटा, पी। पीला बेटा, पीला जना ऊ पृथ्वीराज कच या। या। जते ताणी। जते ताणी। मार बापेरो बदलो लू कोनी। लू कोनी। वते ताणी तारो पृथ्वीराज दूधच पिऊ कोनी के लागो। हा। आणि ई पृथ्वीराज कच। हा। ई बी कच। काई? या। या। जते ताणी धापण पिन घरेन आऊ कोनी। हा। वते ताणी? म घरच आऊ कोनी कच। काई जवान छोरे। हाव। ऊ एक बेटा लाखू लोकून काटच। हाव। ऊ एक बेटा मर्दानी डायम उतरच। हाव। आणि ई जवान। ई जवान। पिपीन हैवान वेन बापेन मारच। आता काई छेनी कच, श्रावण महिना छ। कुण को? श्रावण महिना छ नी बे। भेनोई के दिनो मन। हाव। हा। हा। कारण भजन केरोच भिया। हा। आचे वागो जवान। हा। रुपया देशेरी शान। हा। आचे वागो रे। हाय रे वाणी मळे आणि दुमरा। मीठे बोलो रे। महाराज छेनी माऊली। हा। विनोद महाराज जर बेसगोनी डायरी लेन, हा। एके दनेम 10 भजन रामराव बापूर कृपाच वसे। हा। द्रष्टान बी दुसरे रायनी तो भजन बी दुसरे रायनी। हा। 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 ई माइंडच ओरो छे। हा। एम जादूच पौरावाळेर छे। हा। आछे वागो जवान। हा। तो देशेरी शान। शान। मीठे बोलो रे। हा, ई येवनी मळेनी दुमार। तांडेम आछे वागो रे। ई येवनी मळेनी दुमार। तांडेम सुदे वागो रे। ई येवनी मळेनी दुमार। हाई जवानी डबल मळच काय? भेनोई तो जवानी मळ जाय डबल। आहा। हट! मळेनी। हा, हा। हा? हाव। जन हमारे एक 10 वर्ष लारेर वात केरो छु भिया। हाव। कोनी का? हाव नी। आज टीम रे। हाव। आज कमेटी रे तांडेर। हाव। असो कार्य रे तांडेरो। हाव नी। आज संघटना वेती ये तांडेर। हाव नी। पण आप तरुण वर्गेर हातेम दे देन चाय। हाव। पण ये बुडे घणे खराब छे। हाव नी। ये काई कमी खराब छे काई? हाव। हम नायकी उंदूर हातेम कादा कच। हाव रे। अरे दो उंदूर हातेर माई। दो। दे दो उंदूर हातेम तम सत्ता। दे दो, दे दो। हा, तांडेन दर्जा जर दिये तो वो जवान देवाळ छे। हाव नी। पण हम जवान नेमका जिलेन जर बेटो तो ओन बेनोई गुत्या मारन होटो सरकाना। हाव नी, हाव। तोन जमरी कोनी कच बे, होटो सरक। हा, हा। हा, बोलाव जवानेन। हाव रे। ओपरच देशेर शान छे। छ, छ, छ। हा। हा, हा। तांडेरो जवान उदो रेणो सदेती। रेणो सदेती, उदो रेणो पदेती। वा भाई। आछो वागन नाम कमाणो, मळा जगेमा मान। मीठे बोलो रे। नाम कमाओ, ऐसी जननी जन्म दे माता, एक भक्त दाता सूर। नी तो वांज भली मेरी मैया के लागो, मत गमा मखणारो नूर। या सारी तांडेती मिठो मत र, पण एक बेटार याडी व। वा, वा। एकच बेटार याडी व। वेगो नी? हा। काई छे का? चाले, चाले। चाले द। चाले द। काही मत बोलतो जो तू। टाइम देवाळा सरपंच आपणोच। हानू काही छे जा। हा। हानू काही छे, मन 2 मिनिट कमी दो, मार 2 मिनिट महाराज। हा, 4 मिनिट। मार 2 मिनिट गोविंद महाराजेन दो। हा। 400 किलोमीटर परती कवीन बला मेले छा। हा। हमार गोविंद महाराज औंढाती आमेलो छे। औंढाती आमेलो। आप तिसरी फेरीम तरी महाराज औंढाती मत केस। हा। हा, मेमरी सटक जाय पच मार। हाव। हा, दर्जा मत कमी करनी। हाव। तू छी काटवाडारो, काटवाडारो क। हाव। रहिवासी काटवाडारो छी। हाव। जन्मभूमी काटवाडार छ। हाव। बाप तारो आतेरो छ, दादा तारो आतेरो छ। हाव नी। आज्या तारो आतेरो छ, नाम बदलायची। हाव। मत, मत, युट्यूब पेन वाच जावो छ। हाव नी। अपमान छ रे ई कतीतरी। हा, हा। हा, औंढा तालुक्यार जर मनक्या देखिये गोविंद महाराज। हाव। काटवाडारो मनक्या। हाव। अन औंढार नाम दे मेलेच। हेट! हातेती कमीपणो न करेन लेन चाय। हमेन समजस। हाव। हा, पण ये वाते हम स्वतःवेन न कमी करेन लेन चाय। हाव। हा, तांडेर स्वाभिमान, तम तांडे सारू भजन कर रे छो। हाव। तांडेर दर्जा देन भजन करेन चाय। हाव रे। विनोद महाराज। हाव। सिद्धेश्वरेरो। हाव। हा, एन बारा भाईर नाम न देन चाय। एन नंदगामेर नाम न देन चाय। हाव नी। हा, हानू न करेन चाय। हा। पण वेरोज कसो भिया? कसो? एक छोरा, 1 ते 5वा वर्ग काटवाडा तांडेम फर्स्ट आवगो। आवगो नी। जन बापेन वाटो, आप छोरान आतर काढन आरती छेनी कला। औंढान मेल देणो। येन औंढान वाट लगाव, छोरान औंढान वाट लगाय। औंढान 10वी ताणी मेरिटेम फर्स्ट। एक number pass. एक नंबर पास। जना बापेन आजी उल्हास वाटेन लगो। हा। आतर काढन काई करू, मार छोरान नांदेडेन मेल देणो कला। नांदेडेन मेल दिनो। नांदेडेन मेल दिनो, नांदेडेन छोरा 12वीर पेपर then घरेन आवगो। 12वीर पेपर दे दिनो। सारी उन्हाळो घर थांबो। थांबो। अन रिझल्ट देखेन आजी नांदेडेन चलेगो। नांदेडेन चलेगो। अन बाप जको चौके माई डीजे लगान नाचरो। बाप चौकेम डीजे लगा मेलो। अन परती छोरा बापेन केरो, बा। हा, वोतेती फाटा परती। बा। बा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 टक्का मार्क लेल दो तो तू काई करतो कलागो। हा, जन बेटा बापेन केरो। जना बाप बेटान केरो। हा। बाप। हा। म कलागो, तू जर 100 टक्का मार्क लेल दो तो नी। हा। तो तू म वेंडो वेन गली गली फरतो कलागो। म येंडो वेन गली गली फरतो कलागो। जन छोरा बापेन केरो। जना परती छोरा बापेन केरो, बा। बा। तू वेंडो वे जायस करन म नापास वेन आयो छू कलागो। परिस्थिती अशी वेरी छ। हा। आणू से लागे रे सेवका दोन, आणू से लागे रे सेवालाल भाई। ए सेवालाल भाई रे राम रावे भाई। हो, हो। सेवालाल भाया रे, रामलाल भाया। हाँ। हाँ, ये गोरमाटी की जात है। हाँ, हाँ। ये गोरमाटी के संत है। हाँ, हाँ। ये संत का कभी अंत नहीं लगता। हाव नी। ये संतेर अंत लागेवाळो छेनी, लागे भी नी। हाँ, हाँ। ओ 45 भंगरी हो। हाँ। हाँ, सेवा भाया सरीको संत। हाँ। ना भूतो न भविष्य। हाँ। ना? भूतो न भविष्य। हा, आंगेरी वात केवाळो। हाव। जना महाराज पाणीर उपमा दिनो भिया। हाव। मार 5 मिनिट रह गे छे। गडबड मत कर भेनोई तू। हाव। हा। हाव। जना महाराज को। काई को? जना 6-6 मिनार झडी चाली, जना सेवाभाया भविष्यवाणी को, देख रे हापा। देख रे हापा। एक दन रपिया कटोर पाणी वग जाय। काटवाडा तांडो कतरा घरेर वस्ती छ? 400। थांब रे। काटवाडा तांडो महाराज कतरा घरेर वस्ती छ भेनोई? 450। कतरा पाणी फिल्टर छ तमार तांडे? लगा दिए, लगा दिए, लगा दिए, हो, हो। कना? लगाय, आब आती आंग लगाय। लगाय। महाराज, हाव। वाते सेवाभाया केगो। हाव नी। महाराजेन मालूम छ, म्हणजे काटवाडावाळेन मालूम छ, शन महाराज सगासेण छे। हाव। महाराजेर घर पे हाई छे। फिल्टर। पाणी फिल्टर। 5000 रुपया एके दनेर गल्लो। हाव नी। केर पाणी, पाणी। उ सेवाभाया के मेलोस, पाणीर पिसा कमाव। आजी को सेवाभाया। हा। रुपयार 13 चढाव किए। बाप रे। नी आपण कालेन घेते नी। ए। तारे। हा, हा। वा, वा, वा। हा, हा, हा। कारण डुंगर खोळा। बोल, बोल। हिंडी रे बाप सेवल वेगो सेवल वेगो भाया कुंवारो रेगो। अरे! वा, वा। प्रमुख कोनी वात। हा, हा। हट! नामे दिला को विघ्न। एकच कोनी, बोल। एकच विघ्न कोनी। हा, हा। विष्णु कोनी को ई वात। हा, हा। ज्ञानेश्वर महाराज कोनी को ई वात। हा, हा। सेवाभाया को। हा। टळ रे बाप सेवल वेगो। गोरू सारू काम, ए, गोरू माई पामणो या जोरे या, ए। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।